मैं क्यों ना एक सवाल करूं, मैं इस सवाल से गम को बदल दूं खुशियों में, और इन बेजान सी खुशियों से क्या कमाल करूं। मेरा सवाल भी वालेकुम कमाल का अस्सलाम। सवाल है, फिलहाल ये सवाल बिछा जाल का मैं चाल चलूं, चाल चाल चल चल तू के अभी मैं तुझे पहचान लूंगा, मैं अपनी महफिलों में सिर्फ तेरा ही नाम लूंगा। तुझे पसंद है धीमा लहजा और बस खामोशियां, मेरे बेखातिर अपनी खुद की सांसें थाम लूंगा। तेरे सारे आंसू मेरे हो सकते हैं, ऐसा है तो तेरे खातिर हम भी रो सकते हैं, तेरे खातिर मेरे रोने पर अब तुम बस हंस देना एक बार, तेरी मुस्कुराहट के पीछे हम सब कुछ हो सकते हैं। मेरी मोहब्बतों का कोई हिसाब नहीं है, तो तेरी आंखों में मेरे लिए कोई ख्वाब नहीं है। मुझे क्या ही करूं बता जाने दे कि तेरे पास मेरे प्यार का जवाब नहीं है। कितनी मुद्दतें हुई है तुमने खत नहीं भेजा, गा लेता हूँ तेरे लिए मौसीकी नहीं है पेशा, आने की खबर ही नहीं तेरे अब। वेलकम मिस्ट्री मैन। तेरे आने का अंदेशा, आँखों में आंसू नहीं है, कहाँ है तू कहाँ तू नहीं है, दिल को ये अब जानना ही नहीं, बस तू चले तू है कहाँ ख्वाब के शहर में मेरा दिल तुझे ढूंढता ढूंढता ऐसा हुआ, तुझको देखा नहीं तू न जाने कहाँ छुप गया। वेलकम राना। छुप गया। आओ फिर से हम चले, थाम लो ये हाथ कर दो कम ये फासले, ना पता हो मंजिलों का ना हो रास्ते, तू हो मैं हूँ बैठे दोनों तारों पे तले, ना सुबह फिर ना ही दिन ढले, कुछ ना कह सके कुछ ना सुन सके, बातें सारी हो दिल में ही रहे, क्या पता है क्या हो तुम मेरे लिए, क्या कशा हो तुम, कहानियों की परियों की तरह हो तुम, मुझ में आ सके ना कोई इस तरह हो तुम, वो यकीन तुम में मैं फिर गुनाह हो तुम। वालेकुम अस्सलाम। आशियाँ हो तुम, मैं बेकसम मुसाफिर और मकान हो तुम, मेरी मंजिलों पे एक ही रास्ता हो तुम, ढूंढता है दिल तुझे। সামনে আসেন। হ্যালো, লাইট জ্বালায় সামনে আসেন। এই বেটা অন্ধকারে আছে কে? আমার শরীর খারাপ লাগতেছে জায়গা। ভাল লাগতেছে না, কোথায় যামু? তোমার লাগি আমার বাড়ি। ওয়েলকাম। আমার এই আইডিটা কত বছর লাগবে বড়ই তাল্লাই জানে। ওয়েলকাম সবাইকে।
তুমি হবে নাকি আমার ছোট বিবি? দূর হালার ঘরে হালা কইলোটা কি ফালতু। হা, বেড়ার বাচ্চা বেড়া কইলোটা কি? ওয়েলকাম সবাইকে। হাই, হ্যালো গাইস, তোমরা আমাকে কেউ কিচ্ছু মারতেছো না কেন? কি আমার বাড়ি কোকিলের লা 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 লা। আচ্ছা, চল। আমার কয়টা ড্রেস কিনতে হবে। होश उड़ा देता है मेरा नूरे मुजस्सिम ऐसा तेरा तेरा सरापा ऐसा है हमदम तेरा सरापा ऐसा है हमदम कैसे चमके हुए शबनम जब से हम हैं तुमसे मिले कसम हम रहे नहीं हम ओ किया किया क्या किया क्या किया रे सनम किया किया क्या किया क्या किया रे सनम ওয়েলকাম সবাইকে। चेहरे पे तेरे है रोशन सवेरा सुल्फों में तेरी है दिलकश अंधेरा जान जान लो मेरी जान मैं तुझ पे जान दे दूं दिल की चीज है दिल के सारे अरमान मान दे दूं
আমি খাবো। जरा तुझ पे सुरूर है, असर तेरा ये जरूर है, तेरी नजर का कसूर है। पास तू क्यों दूर है, ये इश्क का जो फितूर है, नशे में दिल तेरे चूर है। तो होश ना खबर है, ये कैसा असर है, होश ना खबर है, ये कैसा असर है, तुमसे मिलके बाद दिल भर, तुमसे मिलके बाद दिल भर, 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 दिल भर। ऐसे तू चल वही लगा इस निकालो कोई घर Welcome to my favorite guys. এদিনটা নাচছিলাম বলেছি। রিপ্লাই দাও দেখছি মায়েরা দেন সমস্যা
Tufane naache kamar dilaya, tufane naache kamar dilaya, tufane naache. হাই হাসবো দেখো হাসলাম খাড়ায় খাড়ায় নাচলে সুন্দর দেখা যায় বুক চিনচিন করছে হায় মন তোমার কাছে চায় বুক চিনচিন করছে হায় মন তোমার কাছে চায় আমরা দুজন দুজনারই প্রেমের দুনিয়ায় তুমি ছুঁয়ে দিলে হায় আমার কি যে হয়ে যায় তুমি ছুঁয়ে দিলে হায় আমার কি যে হয়ে যায় বুক চিনচিন করছে হায় মন তোমায় কাছে চায় বুক চিনচিন করছে হায় মন তোমায় কাছে চায় আমরা দুজন দুজনারই প্রেমের দুনিয়ায় তুমি ছুঁয়ে দিলে হায় আমার কি যে হয়ে যায় তুমি ছুঁয়ে দিলে হায় আমার কি যে হয়ে যায় গাইস সবাইকে গিফট করাটা করো मैं तन्ने सो प्यारी तू प्यारा मेरा मैं तेरी गिरे तो छुआरा मेरा मैं तन्ने सो प्यारी तू प्यारा मेरा मैं तेरी गिरे तो छुआरा मेरा जी तू मेरा इसा करे जड़ों का खेले खा लो तने अरे तू छाती के लगे रही ताबीर बना लो तने छाती के लगे रही ताबीर बना लो तने कांगड़े में हारी थी पहले थी हो मुझे तुम्हें जरूर प्यार होने লাল কাবাবে अंगीला के छाल मेरे संग में ये भी लागू के सुन तेरी गैल में खूब बना के काजल गए आँखों में सजा लो तने फिर तू छाती के लगे रही ताबीर बना लो तने নাই छाती के ওই लगे রাস্তায় रही ताबीर बना लो तने होता के कान जमा लगे आग सी या तेरी मेरी जोड़ी यूनिक सेट थी तू जिसम एक जान से हम दोनों रहे बिन तेरी बात भी अजीब একটা सेट গান थी শুনলাম আপনারা মজা খেলা দেখতে দেখতে জানান না এমনি পাচ্ছি आजा गले में ला लूं तने अरे तू छाती के लगे रही ताबीर बना लूं तने छाती के लगे रही ताबीर बना लूं বেশি কথা কই আপনারে চিন্তা যে করতাম ভালো হচ্ছে
তো টি শার্ট পরে একটা ডান্স করা যায় না? টি শার্ট পরে আপনি আমার একটা 500 200 গিফট করেন, তারপর আমি টি শার্ট পরাইতেছি। তো আপনি দেখলেন ডান্স হয় না, আপনি আমার মতো মাজা টাজা ডুলাইতে পারবেন, এরকম এরকম করে ইয়ে করতে পারবেন, বেলি ডান্স দিতে পারবেন? আপনি তো মাজা যাবো একটা ওদিকে, হাতে আপনি তো বুক নাই, একটা যাবো এক একটা। তো দেন না কে, মারেন তারপরে তো। ওয়েলকাম সবাইকে। এখন আমার যদি একটা আমারে মুঝসে মিলনা কেলা, আমি দেব, তুমি ইনবক্স। আমি তোর 100, আমি এমনি মারতে গেছি 100 লেগে, কি আমি তোর লগে চিপা যাবো থাপড়া, তোর 32 টাকা ধলা দেবো বেয়াদব। আমি এখন কি গেঞ্জিটা কি পরে আসবো গাইস, কি বলো? তোর বড়া কি কাজ? এসে আমি আমার একটু শুকানোর দরকার, আমার একটু শুকাইলে ভালো লাগবে। গাইস তোমরা কে কোথায় আছো? আমার থুত নিতে জানি কি হয়েছে রে। Just chill, Sonia. এই কেউ একটা গিফট করো না গাইস, আমি এখন তোর 30 এটা পাইনি, প্লিজ কেউ আমাকে একটা ডায়মন্ড গিফট করো। তো বড়া কে কাজ রে। এই একটু ভালো লাগতেছে না রে। এখন তোমার উঠতে মন চাচ্ছে না। উঠুন, উঠতে আমার ভালো লাগতেছে না। আমার লাল কালার গেঞ্জিটা কোথায়? ভিউ কমে গেছে, হালায় ভিউ নিয়ে আসে, নাচলে আবার ভিউ উঠতে কি সময় লাগবে নি? আমার দরকার সেন্ডার, আমি ভিউ দিয়ে কিতা করতাম মনা। ও মনা, এখন একটা মাজা ডুলাইলে দুনিয়ার বেড়ায় অপোস ব্রোডে উবুতে থাকবো, হ্যাঁ আমার ভিউ। ওয়েলকাম এভরিওয়ান। ওই কি হয়েছে আপনার? আপনি ওই এই শুরু করে দিচ্ছেন কে? মানে যাই অনরে বোন